मेकाहारा यानी रायपुर के भीमराव अंबेडकर हॉस्पिटल, जिहां ए बार अनोखा तरह ले हार्ट चेस्ट सर्जरी देखे ला मिलिस हे। उहें इहां एमआईसीएस के माध्यम ले 20 वर्षीय मरीज के सफलतापूर्वक ऑपरेशन करे गिस हे। उहें डॉक्टर कृष्णकांत साहू के नेतृत्व म होए ये सफल सर्जरी के साथ ही एसीआई के हार्ट चेस्ट अउ वैस्कुलर सर्जरी विभाग के नाव राज्य के ऐसे पहली शासकीय संस्थान के रूप म दर्ज हो गए हे, जिहां ये पद्धति ले ओपन हार्ट सर्जरी की सुविधा उपलब्ध हे। ज्यादा जानकारी बर आओ चलथन डॉक्टर कृष्णकांत साहू के पास। जय जोहार संगवारी हो, मया के बोली म आप मन के स्वागत हे। आज हमन आए हन मेकाहारा, जहां ओपन हार्ट सर्जरी कुछ खास तरीके से होए हे। त आओ डॉक्टर ले बात करथन। का नाम हे आप मन के? मैं डॉक्टर कृष्णकांत साहू, मैं हरों चीफ कार्डियक सर्जन हरों यहाँ के मेकाहारा के हार्ट सर्जरी विभाग के। और कौन तरीके से आप मन अभी हार्ट के जो है इलाज करे हो? बेसिकली ये हार्ट सर्जरी विभाग में ओपन हार्ट सर्जरी 2018 से होत हे, है ना। बिल्कुल हम लोग सर्जरी में ये जो छाती के हड्डी है, एला स्टर्नम कहते हैं, स्टर्नम में आरी से चीरा लगा के पूरा हड्डी ला खोलते हैं, ओकर बाद फिर ओपन हार्ट सर्जरी करते हैं। ये वाले विधि में जो पहली बार होए, ओमे छाती के जो तीसरा और चौथा नंबर के पसली, ये यहाँ पे, ओमे 2 इंच के चीरा लगा, 2 इंच के चीरा से पूरा हार्ट के अंदर पहुँच के जो हार्ट में जो छेद रहिसे, है ना, वो विशेष प्रकार के कपड़ा लगान, कपड़ा लगाए के बाद वो छेद बंद हो गए और मरीज ला तुरंत, मतलब 1-2 घंटा के अंदर में होश में ले आए हैं। और होश में आए के बाद अपन सामान्य खाना, ये 5 से 6 घंटे बाद पूरा खाना खाइसे है। दूसरा दिन तो बिल्कुल चलत फिरत रहिसे, मतलब ये मेथड से बहुत जल्दी रिकवरी होते हैं। बाकी ये जो हम ओपन करथन और ये छोटा चीरा, सर्जरी के हिसाब से, रिजल्ट के हिसाब से दोनों बराबर रहते। बस एक ही फ़ायदा रहते कि इससे आदमी ह जल्दी मोबिलाइज हो जाते, जल्दी काम करे के लायक हो जाते। तो अभी मरीज जो है, मरीज पूरा तरह से स्वस्थ है? बिल्कुल, बिल्कुल, मरीज बिल्कुल स्वस्थ हो, हमर असन हो गए, क्योंकि एक छेद बंद हो गए ना, मतलब एक पूरा बीमारी खत्म हो गई। जैसे सामान्य जीवन यापन करी, ये खेल भी खेल सकते, दौड़ सकते, इवन जंपिंग कर सकते, क्रिकेट भी, सब फुटबॉल खेलना, फुटबॉल भी खेल लिया। तो संगवारी हो, अब हमन मरीज से बात करबो कि कैसे हे ओमन अभी सर्जरी के बाद। कैसे, का नाम है आपका? कुलेश्वर सेन। कैसे लगत हे सर्जरी के बाद? बहुत अच्छा लग रहा है। बढ़िया, अभी बढ़िया फील करत हो? हाँ, बढ़िया। तो संगवारी हो, एखर मन के हार्ट सर्जरी जो है कुछ खास तरीके से होए हे। छोटे चीरा जो है ओकर हार्ट म करे गे रहिस हे, अउ जैसे कि आप मन देखत हो पूरा तरह से स्वस्थ नज़र आवत हे, अउ ओमन चलत घलोक नज़र आत हे। ऐसे सर्जरी जो है छत्तीसगढ़ म पहली बार जो है करे गए हे, अउ भाई ह रेंग के दिखावत हे, अउ वो पूरा तरह से स्वस्थ नज़र आवत हे रेंगत हुए। जो है हार्ट सर्जरी तो बहुत होथे, लेकिन ऐसे छोटे चीरा के जो हार्ट सर्जरी होथे, वो पहली बार जो है छत्तीसगढ़ के मेकाहारा म हमला देखे ला मिलत हे। तो संगवारी हो, ऐसने ही वीडियो ला देखे बर जुड़े रहो मया के बोली के साथ। मैं आप मन के साथ नारायण पांडे।